Hi friends, Sen राम राम, मार नाम विजय। तम देख रे छो राइडर विजय बंजारा यूट्यूब चैनल। मैं एक बाइकेर ऊपर माडा सजंग को बाइकेर ऊपर मैं बाइक राइड करू कन केले रो छु। जून बंडी glamour blue bike. मैं हमार गाम सूर्यापेटा, सूर्यापेटा ती लद्दाख वरकू बाइक राइड करू कन केले रो छु। बाइक राइड करू कन केले रो छु। इदे ईस bike 2018 model Glamour blue bike 125 CC. Bike ride करनो कन कतो बाइक मोत्तं कंडीशन रेणो काबट्टी म प्रतिसारी सर्विसिंग करावंजंगो सर्विस सेंटर लान मेल दिनो, MI Motors Suryapet. अत लान मेले मा बाइक मोत्तं माय कांय कांय होतो डगर गिको, आंगेर ब्रेक लाइनर्लु, लारे ब्रेक लाइनर्लु, बुश्शुलु, A to Z मोत्तं घाल then, engine oil servicing, water servicing तो सहा मोत्तं कंडीशन करनाकन हमार ठाणे ती तो म बाइक राइड तो स्टार्ट एरो छु। तो मार म बाइक राइड तो स्टार्ट एरो कन कजना हमार चुट्टुपक्कल आळसियान मन सेंड ऑफ देन आया छे। हमार टांडे आळ वतो बी they OD दिकारे जंगो काय हमार फ्रेंड्स। हाय कन को फ्रेंड्स, हाय। आज हमार टांडे टाइम ती मा bike ride start ए जान सूर्यापेटार पक्का आंसा जंगो शांति नगर Indian oil petrol bunk वांतो first full tank कराली दिनो। फुल टैंक करालेन आज मार first day journey, first day journey Suryapet ती हैदराबाद वरकू जस्ट आज 150 किलोमीटर्लु मात्रम आज म जारो जनगो। अत सूर्यापेट बाइक तो मोत्तं कंडीशन कराली दिनो। बाइकेर सामानलु साइड एन क्यारी बॉक्सलु वतोय, स्टड्स, कैमेरार सामानलु, पावर बैंकलु, कोन्नि कोन्नि सामानलु वतो लेर छे। First of all तमसे भळन चैनल एन तो सब्सक्राइब करलो। आपणेर एक बंजारा छोरा बाइक राइड कररो कन कतो कस्सेक रेणो, मामूलगा रे छे बचे। कैमेरा सामानलु, बाइकेर सामानलु लेणो कन मन हा फ्रेंड दोय भळन पराती पार तो bike ride start एगे। ओ सामानलु किंकोटी, रामकोटी, कोटिया मळच। रामकोटिया तो बाइक मोत्तं बाइकेर सामानलु मळच, किंकोटिया कैमेरा सामानलु मळच। रामकोटिया बाइकेर सामानलु साइड एन क्यारी बॉक्सलु अन बाइकेर कायको मोबाइल चार्जिंग घालेर चार्जर पॉइंट कूडा वत्ता सेटिंग करालावणो। कैमेरा सामानलु वतो किंकोटी कोटीर पक्कान सजंग हरिदास मार्केट मोत्तं वत्ता कैमेरार सामानलु प्रति ओकटी मळच। चिन्न कैमेराले दे मोदल करतो मोट मोट कैमेराल आपणे सिनेमाल काड़ा जंगो कैमेराले वरकू प्रति ओकटी वत्ता वतो मळच। किंकोटीन रामकोटियार काम कन्ना वतो ए जायते कम सीधा जुबली हिल्स जावणो, राइडिंग जैकेट लेणा। अन वाते करे करे मा मालन चेजु हम दोई भळन कोटी वरकू वतो डिग्री आयचा। कोटी रामकोटी हम डिग्री अन बाइक लान वतो मेले मा वन्ना तो मोत्तं एकोण चेक करलेन ओर प्राइसेस तो पूछो छो। एक एक बॉक्स 1600 आंगड़ा कनको, 1600 आंगड़ा देनागन दिन आणकी बॉक्सलो आच, एक मूड बॉक्स आच, सेटिंग करनागन के दिन करतो कतरी वेळा टाइम लागच कनको तो मन टाइम वारो लागच, एक 3 आवर्स का 4 आवर्स टाइम लागच कनको जना ओके कनकेन जेताणो हम राइडिंग जैकेट लांकन सीधा जुबली हिल्स वरकू वतो जारे छा। असेंबली टाइम तमेन एक दिकाड़ो छु मैं। केन वतो भी हैदराबादेर 0 మైలురాయి कत्तर रच्चकन वारु मणक्यान वतो मालम छेनी। मन्ना वतो भी स्टार्टिंग वतो कांय मालम छेनी, म बाइक राइड माररो जना मन भी मालम। इदे हैदराबादेर 0 మైలురాయి, इदे हैदराबाद अत्त। अबेना कोणेन आवा जना एकोणा एन देखलो फ्रेंड्स। अत एकोणा फोटो उतरलेन भी जाओ। आच रच वारु मणक्यान मालम छेई। हम वोते ती कत्तीना तमाजो सीधा जुबली हिल्स वरकू वतो जारे छा। प्रेजेंट हम छा जनगो वतो हैदराबाद असेंबली ढाई। सीधा जान पंजागुट्टा ती लेफ्ट लेले, नागार्जुना सर्किल ती राइट लेले तो जुबली हिल्स जावा छा। वाते करते करते मालन छेजु जुबली हिल्स वरकू वतो डिग्री आचा। ये VR shop मन भी मालन छेनी, म गूगल यान सर्च किदो जना ई एड्रेस, ई लोकेशन दिकाली। ई लोकेशन या तो हम दोई भळन डिग्री है। अत देखो किर्राक किर्राक मोत्तं मंची मंची राइडिंग जैकेट्स। कतरा आचा आचा राइडिंग जैकेट्स देखो। आपणेन तो अतरा हाई कास्ट कांय छेनी, नानकी बंडी काबट्टी एक नॉर्मल दी लेलांगन केलेन। हाँ फ्रेंड, एक normal riding jacket तो सेलेक्ट किदो, ऊ कूडा मन कूडा नच्ची। ओके कनकेन दोई भळन एन सेलेक्ट करनाकन गूगल यान जान ओर नाम सर्च किदे तो मंची नाम अजर ओना। ओ भिया ओन 8000 कनको जना। ओके भिया कनकेन दिनाके कांय ना कम करेसने कांय कन कतो ओर ऊपर मंचिगा इंश्योरेंस भी रच्च कनको गूगल यान जान सर्च करलेन। ओर पचा मेले ती लॉगिन ए जावणो कनको जना सरे भिया कनको, ओकवेला बिल्लु करतू एक 10-15 मिनट टाइम लागच कनको जना सरे कनकेन जेताणो हम कांय इदे मोत्तं मोटोक लागेन संबंधिंचिन हेलमेटलु मोत्तं देखरे छा। किर्राक किर्राक हेलमेटलु वतो अत छे। इंदु सेम मन्ना नच्ची जनगो मात्रम इदे एक्कजेक हेलमेट। म इदे हमा फ्रेंडुन दिकाड़रो छु। इदे कैमेरा एकोणा ढाई लाकन को जना इदे ढाई लान दिटो। एकोणा ई मन कुकन रच्चको एकोणा तम भी कमेंट करो फ्रेंड्स। वो मात्रम मन फुल्लु नच्ची हो। वो आच सकन को। ओर पचा अतरा माय हमार बिल्लु तो मोत्तम करनाकन हमेन लान देना को। हम वोते ती हम सीधा कत्तीना थमजु कोटी आन सजंग हरिदास मार्केट वतो डगर गे। हरिदास मार्केट कसन कन कतो कैमरा सामानलु वतो मळच कन को कोनिका, वतो प्रति ओकटी वतो जाते जान। हम वतो जाते जान कैमरार सामानलु कांय कन कतो दी बैटरीलु, mic, Bluetooth connector, ये मोत्तम लेले ते लेलेन हमेन तीरा आखरकी वो भिया कोजात्री वळाज, ओमेन बाइक मोत्तम सेटिंग करे जग्या पे हम मोत्तम बार जान फरलेन डिगरे। हमार काम मोत्तम करलेन हम तीरा ओडाइन जातू राता पड़गी। वो भिया तो मोत्तम 10,000 बिल्लु करनाको। वो साइड बाक्सुलेन, एक एक बाक्सुलेन 1600 आंगड़ा कनको, दी साइड बाक्सुलन, लारेर बाक्सुन जरा 5000 कनको। उंदु दोइनन एक हेलमेटेन गायको जापा का चाहे, एक 3000 हेलमेट लेलेन। कहन का तो आपणेन चावणो जंगो first of all safety, safety important काबट्टी मंची हेलमेट तो लेलदे, मंची हेलमेट लेलदेन बिल्लु मोत्तम 10,000 ऊ करनाको भिया। सरे कन केनी दे, ई एड्रेस तमेन केने चावणो कन का तो गाइस, रामकोटिया रच्च स्टड्स कन केमा कोण होतोय कच्च। आपणे गूगल मैप मारो तो भी तमेन एग्जैक्ट एड्रेस तो डिग्री आवच। बाइकेर मोत्तम काई चावणो कन का तो मॉडिफाई कूडा करना का चाहता। राकापोते आपणेर बाइक काबट्टी आपण डैरेन करा लेणो। ओके गाइस, मार बाइक तो मोत्तम रेडी वेगी छ। मार बाइक वत पिसा वाते करे जेता, हाँ, भियान बलाया तो मोत्तम वेगी जेर पचायो। म कूडा बाइके बैठे रचो। देखो गाइस, बाइक तो कुकन सको, कुकन सेटिंग करना केको। असलेना बाइक राइड होतो सो अपराती स्टार्ट वच्च। तम से बड़ा सब्सक्राइब कर लो first of all तो। आपणेर एक बंजारा छोरा bike ride start रोकन कत्तो कस्सेक रेणो मामूलगा रेची। हम अतेती अब रूमेन जान सो अपराती bike ride start वच्चो। Okay guys, thank you, bye bye, take care. बाइकेन मोत्तम देख लो।